आज श्रोता ने कहाणी सुणावां, कूड़ी चोरी दीनी, वस्तु लादी घरे। तो बबलू सिंह जी, देवो हुंकारा। हाँ सा। तो बबलू सिंह जी, पुराणा टेम री बात है। तो पहले आली टेम में बबलू सिंह जी घणा कीं साधन चालता कोई कोनी। के तो बैलगाड़ी, अन के ऊंट, अन के घोड़ा, घोड़ियां। हाँ, ऐ साधन, हाँ। अन के आदमी पैदल जावता। हाँ सा। अबे एक आदमी रो के ससुराल हो जको काफी दूर। अरे। जण दूर हो जणे ऊंट री सवारी कर अन आपरे सासरे जावतो। हाँ सा। सासरे जावे जण बबलू सिंह जी बीच में कोई गांव पड़तो जण बठे ठहरता। अरे। जण बी आदमी हूं बीरे मोह मुलाकात होगी। जण पुराणा टेम में लोग दुनिया कम ही, ज्यादा बधियोड़ी ही कोनी। जण आदमी मिल जातो न आदमी रात रेवता जण बड़ा राजी हुवता। हाँ सा। के मेहमान आया है, अन बहुत बढ़िया आज री टाइम पास है, ये न तया कर। हाँ, आव-आदर मिलती। और अबार रो टाइम बबलू सिंह जी एड़ो है, अबार कोई भी आयो है, वो रामा सामा करे तो वो रामा सामा ही दोरा करे। के रो की जगह आयो अन परेशान करी, अन आपरो गेले जावे खन। हाँ सा। इण टाइम रो हमार जमानो है। अरे। पुराणा टाइम में आदमी मेहमान आवतो जण बिनो बड़ो कोड लागतो। हाँ सा। अब वो बीच रे मांयने बिनो मोह मुलाकात ही जण बबलू सिंह जी सासरे जावतो नी, जण बीच में बीरा घरां रुकतो। हाँ सा। जण वो रुकतो जण बे राजी हुवता के आप कणाई भी जाओ तो एक रात म्हाणे अठे रुकणो पड़ेला। हाँ सा। अन फिर बाद में आप सासरे जाता रहिजो। अरे। जण बबलू मोह प्रेम बंधगो न कासा आगू चालतो जणे बीच में थाकलो आ जातो। हाँ सा। ऊंट री सवारी कह नी भाई, ऊंट माथे बेवे जिकने हल्का आवे। हाँ सा। अबे आखो दिन रो वो ऊंट चाले जण बीच रे मांयने रात रुके। अब बबलू सिंह जी कासा वर्षों वो आपरे सासरे जावे। अन ब्यांरे घरे कोई 10-15 बार कोई रात ठहरियोड़ा। हाँ सा। अबे यां करता करता बबलू सिंह जी कह नी बातां रा दिन तो कीं बेगा ही जावे। अब वो आदमी एक दिन सासरे गयो, अन पाछो आवतो विचार करियो रे, आपां रोजाना तो जावां सासरे जणे रात रुकां। अब की बार आपां पाछा आपणे गांव जावां, जणे आपां बठे रात रुक जावां। अब बबलू सिंह जी ऊंट ने खड़ियो है, अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा, आगला धर्म रा लारला पाप रा। हाँ सा। अब हाथ में मोरी अन ऊंट ने खड़े, अन ऊंट खातो खातो चाले। चाले। यूं रात रुकणो जण बबलू सिंह जी, अब वो बीच में कठी ठहरे, कठी पाणी पिए, कठी ऊंट ने पाणी पावे। पावे। क्यों तार के ठो के आज घरां तो जाणो कोनी, अन अब आपां रोजाना जावां जठे मेहमानां रे उठे जावां, अन आज री रात बठे रुकां। रुक। अब बबलू सिंह जी ऊंट खड़ियो है, अन मेहमानां रे घरे गया है, मेहमानां रे घरे भी कोई बात री कमी ही कोनी। अब वांरे घरे गायां, भैंस्यां, बैल, ऊंट, सब बात रो आनंद। हाँ, देणा दापा। देणा दापा दाऊ दप। हाँ सा। अब बठे वो ऊंट आयो, ऊंट आपरे बांधियो है, ऊंट ने चारो आरो नीरियो है। अरे। अन मेहमानां ने बढ़िया एक कांई तो आपरे पहली आली टेम बबलू सिंह जी झूंपड़ा है उत। तो वो एक कांई झूंपड़ो हो जको कमरो होवे नी, जैन को गोल गोल बणायो। हाँ सा। बीरे मांयने ले जान मेहमानां ने बैठाण दिया। अबे बबलू सिंह जी मेहमानां ने बैठाणिया है, दिन रो बदाण। अबे मेहमानां ने चाय पाई है। अन नो गायां भैंस्यां दोवणी टेम हो गिवी। अबे वो मेहमान आयोड़ा जणे घरोधणी कियो, ये मेहमान आयोड़ा है, आज मेहमानां रे खीर हीर बणावां, जको आपणे गायां भैंस्यां टेम माथे दूध लेवां। एन मेहमान, मूंगा मेहमान है, एन मेहमान कद आवे। अब बबलू सिंह जी बीने नाक में नथ पेरने जकी बा नथ ही जको बबलू सिंह जी घड़ी घड़ी नथ खुले। अरे। जणे बा खुले जणे पाछी बीड़ लेवे। अब बा यूं नी होच्यो कि भाई आपां ई नथ ने खोल रख दां। पण बबलू सिंह जी बा खोली को कोनी। खुले न पाछी टांक लेवे। अबे बाल्टी ले मांय पाणी घाल एन भैंस ने दूने जावे। हाँ सा। अब बबलू सिंह जी भैंस ने दूने जावे, अब पाडी ने छोड़िए, अब वा पाडी चूंगे, एन कियो रे पावी, जणे भैंस ने दूध लेवां। अब यां करन बबलू सिंह जी बिने वा भैंस बिने पाडी माथे पावी। एन ओ कियो इण पाडी ने आपां एक पाड़े बांध लेवां। अब एड़नो बबलू सिंह जी बिने पाडी रो मोरियो बणायोड़ो, मोरियो खींचे, एन पाडी ली जान एक खूंटा रे बांध दीवी है। अबे खूंटा रे बांधी है बबलू सिंह जी, अबे बाल्टी ओवाड़े नीचे मेली है, एन दूध काढ़नो शुरू कर दियो। अबे दूध निकाले बबलू सिंह जी, अणनू बा नथ बबलू सिंह जी, बा इवी टांक्योड़ी। अरे। बा सोना री नथ खुल परी न बबलू सिंह जी, अबे मुंडा रे आगे टिर गिवी। आ विचार करियो रे, मुंडा रे आगे टिरगी है, दूध अजे पूरो निसरियो को कोनी। आ बबलू सिंह जी एक हाथ तू काढ़ परी, एन एक पाड़े रख दीवी। एन दूध काढ़े बबलू सिंह जी, दूध में मगन हो गिवी है। दूध काढ़, एन बबलू सिंह जी आपरे नथ ही जकी बा सोना री तोला री, बा तो बा बठे भूल गिवी, पाछी हंभाळी कोनी। क्यों उतावळी के मेहमान आयोड़ा जको मेहमान रे फटोफट खीर बणावां, एन मेहमान काई ठा भूखा है के तिरसा है। अरे। जको फुर्ती भोजन बणा देवां। इयां करन बबलू सिंह जी अबे वा दूध री बाल्टी मांय लाई है, खीर बणावे और मोवणा फलका बणा। अरे। अणनू बबलू सिंह जी भैंस पूगी जको वो नथ रे माथे पोटो कर दियो। अबे वो पोटो कर दियो है बबलू सिंह जी, बा जको बबलू सिंह जी रोटी बणावणे उतावळ में बा लारलो ज्ञान तो करियो को कोनी। के आपणे हाथ में नथ आई, ए नथ आपां एक पाड़े करी, जको आपां पाछी लियां। हाँ सा, पाछो ध्यान कोनी धरियो। ध्यान धरियो पर। अबे यां करन बबलू सिंह जी खीर बणाई है, एन खीर फलका, एन भोजन सब्जियां, अब मेहमानां ने खाणो खिलावे। हाँ सा, पुरसे। मेहमानां ने कहे, मेहमानां, हंको नी लावणो, अठे अपणे आप आपरे सासरे जाओ मेहमानां। हाँ सा। जणा आप आ मची होचजो के मैं अठे 10 वार आई गो न, 15 वार आई गो न, कोई सोच री बात है को कोनी। एन मैं जको आपरो इंतजार करां के अब के आई, अब के आई। हाँ सा। जको आप कोई चीज रो हंको लाजो मती। ओ आदमी कियो सा, हंको आवतो जण मैं आपरे घरे रात रुकता ही केने। अबे यां करन बबलू सिंह जी खाणा आणा जीमिया है, रड़ी रेट हुया है। हाँ सा। एन वो एक ही झूंपड़ो कमरो बणायोड़ो, जणे मेहमानां रे एक पाड़े झूंपो बणियोड़ो। बिण महीने इज माचा ढाळ्योड़ा। हाँ सा। बठे ले जान बाणा बिस्तर कर दिया। बिस्तर लगा दिया है बबलू सिंह जी। वो आदमी, वो भी आपरे बिण आदमी कने सो गया। अबे रात भर हथाई करी, काई देर 10, 10:30 तक हथायां करी। हाँ सा। एन बबलू सिंह जी हथायां करता करता दोनां ने नींद आय गिवी। अबे नींद आई है बबलू सिंह जी। अबे सुबह दिन उगो है, चाय आय पीवी है। एन अबे वो आदमी कियो, अबे मैं आप हुक्म देवो तो म्हे म्हारे घरां जावां। कियो नहीं साहब, कलेवो पाणी करो, अन हाव भूखा तो कांई घरूं जाओ। जाओ। जण बबलू सिंह जी दही रे मांयने बीने कोई शाम आळो कोई होगरो बाजरी रो बणियोड़ो, अन बीने कलेवो घाल दियो। अन वो आपरो सुबह रो झारो कर लियो है। अब वो तो ऊंट रे माथे बबलू सिंह जी पाछो बैठ अन ऊंट ने खड़ लियो। अबे ऊंट चाले बबलू सिंह जी 61 62 लफाक लिखतर काती पछे मिंगसर 61 62 65 माथे डंका बाजे। अबे जावे बबलू सिंह जी घरां पूगा है। अन अणनू बबलू सिंह जी बी रात रुकियो जके बा भैंस दुई नी। हाँ सा। जकी बा नतरो पछे ज्ञान करियो। जड़े बबलू सिंह जी बिण दिन टाबरिया छोरियां लड़कियां ही बांरी टाबरिया। जका बे पोटा रे मांयने बा नत्ती भेळी जाती रेवी। अन लिजान उखळी माथे नाख दिया। अबे वांने आ ठा कोनी के भैंस माथे पोटो कर दियो। अन टाबरिया जको गई है ज्यूं आपरे वो पोटो उठा कुंडा में राळ अन उखळी माथे नाख दी। हाँ। अबे यां करण बबलू सिंह जी बा घराळी केवे, ओ मेहमान रोजीना आवे आपणे 5-10 बार रियो। अन मेहमान घणो ही बढ़िया है, पण हमके मेहमान म्हारी नत ले गियो। ओ विचार करियो ए भली ठावी, हाव कूड़ी झूठ बोले, अन वो आदमी भलो इंसान है, हमेशा रात रेवे, अन आज तक ही हाथ उठो है को कोनी। आ कियो सा, बिण दिन म्हारी नत अलमारी में झूंपड़ा में थां सूता जठे रख्योड़ी। हाँ सा। अन बीरे अलावा न आपरे अलावा कोई बठे सूता को कोनी। नत एवो न मती एवो, वो आदमी रात रुकियो जको म्हारी नत तोळा री ले गियो। अबे क्योंकि आप ही विचार करो कि दूसरो कोई भी 5 बरस रो टाबर अठे आवे को कोनी। ओ मन में विचार करियो रे हाका दड़बड़ करां जण तो हाव बात जाई गलत। हाँ, फैल जाई। आपां बात विगती करां कोनी। अन आ घराळी केवे के वो आदमी रात रुकियो जको नत ले गियो। चालो भगवान, वो आदमी एड़ो नहीं है, तो ही आपां अबे आपणो ऊंट सिणगारां अन हंजूत कर अन आपां बीने गांव चालां। हाँ सा। अब बबलू सिंह जी ऊंट रे माथे पिलाण रखियो है, बढ़िया हंजूत करिया है। अरे। अन माथे आप बैठ गिया। अबे ऊंट ने खड़ियो है तो बिनो गांव 20 कोस बबलू सिंह जी दूर पड़तो। सुबह वेगा भी रिया। हाँ सा। झारो हारो कर, अन बबलू सिंह जी कलेवो कर। अरे। अबे रवाने हिया बबलू सिंह जी लगनी लागोड़ी, कियो रे बी आदमी ने कांई केवां, अन केईजे कोनी न वो आदमी एड़ो है को कोनी। पण भाई अबे करां कांई, घराळी आगे जावां कठे न घराळी केवे के बो ज नत ले गियो। अबे बबलू सिंह जी जगिया है, 2-1 बजी वो ऊंट बीरे गांव पुगाई दियो। अबे विनो घर देख पूछताछ लोगां ने कर परो अन जावे। हाँ सा। अबे 20 पांवडा ऊंट रे माथूं आपरे ऊंट ने झेकाण ऊंट माथूं हेठा उतर गया। अबे ऊंट ने खींचो लिया लिया चाले। हाँ सा। वो आदमी देखियो न कियो रे आपां म्हारे घरे रात रुकता जको आज मेहमान की जगह जावे जको आपां बाणे हामी चालां। हाँ सा। जको आज री रात आपणे घरे रोकां। रोक। अन बबलू सिंह जी खातो खातो गियो अन मेहमानां रामा सामा करिया है, हाथों हाथ मिलाया है। अरे। अन गले मिलिया है। हाँ सा। कियो मेहमानां, बहुत बढ़िया भारी काम करियो। अन मैं आपरे घरे रोज नहीं आवां। हाँ सा। एन आप देखो, मैं इता केवता के थां पधारजो, अबके बहुत भारी काम करी। हाँ सा। एन आपरा दर्शन होगा, एन चालो म्हारे घरे। अरे। ऊंट ने बांधो, एन ऊंट ने अठूं आप चारो नीर दो, चारो घणो ही पड़ियो है। हाँ सा। अब बबलू सिंह जी चारो ऊंट ने नीरियो है, ऊंट ने पाणी हाणी पिलायो है। अरे। अबे बबलू सिंह जी वो आदमी बैठो, मोळो मोळो बैठो। हाँ सा। ओ आदमी कियो, आप मोळा मोळा? कियो नी सा, मोळा कीं कोनी, 20 कोस ऊंट चालियो। अबे कठी रुकिया, कठी ठहरिया जको काठा काया हो गिया। इयां कण बबलू सिंह जी अबे विचार करे इने अबे केवां क पछे केवां क अबे केवां क पछे केवां, चिंता लागी। अबे कहीजे है को कोनी। ओ विचार करण कियो, अबे आप कठी दूसरे गांव जावणो विचार करजो मती। आज री रात आपने म्हारे घरे ही ठहरणो पड़ी। ओ विचार करियो, अबे म्हारो ही विचार तो एड़ो ही लागे, क्यों मन ठा ही। हाँ सा। कियो मैं आपां एकदम केवां तो केवां कियां? अरे। एन एकदम कहीजे कोई। हाल तो आया हां। अबे बबलू सिंह जी रात रुकिया है, रोटी जीमी है। हाँ सा। एन बबलू सिंह जी रोटी वोटी जीम, एन बढ़िया बिस्तर लगाया है। अरे। एन दोनों ही हथायां करे। अबे हथायां करे जणे विचार करियो रे, आदमी 20 कोस सूं आया है। एन पूछां के आप की जगह जाओ? कियो आप 20 कोस सूं आया हो, एन बेगा आप रवाने ही। हाँ सा। तो आप जे म्हारे कने चाय पीन की जगह आगे जावता, एन मैं तो आपने खासा दिन में बठे आऊं, रात रुकूं, जण म्हारो फर्ज बणे। हाँ सा। आपने रात रोकण। अरे। तो अबे आप सुबह की जगह जाओ? ओ विचार करण कियो, अबे जावणो विचार तो की जगह ही है कोनी। अबे मैं आपने कीं कहणी चाहूं, पण म्हारूं कहीजे को कोनी। ओ विचार करियो रे, आदमी कीं न कीं काम आयो। कियो थाने सौ ही गुना माफ है, कोई काम आया जको के देवो। एनी में आपने संको लावणी जरूरत है कोनी। कोनी। अबे बबलू सिंह जी वो आदमी धीरे कियो, आप बिण दिन रात रुकिया। हाँ सा। रात रुकिया जणे म्हारे कोई घराळी रे नथ पेरने। हाँ सा। बा नथ ही जकी आपां सूता जिका झूंपा में रखियोड़ी। अरे। अबे बा म्हारे घराळी केवे के बा तोळा री नथ ही सोना री, जको वे मेहमान रात रुकिया जको ले गिया। अबे मैं कठी कोई ने नी कियो, मैं म्हारा टाबरां ने कियो को कोनी। सीधो आपरे अठे ईज आयो हूँ। के तो बे बात आप सुणियो के मैं आपने सुणाई। सुणाई। ओ मन में विचार करियो रे, अबे आपां केवां के नथ मैं लायो को कोनी। अब वो 20 कोस चलान आयो है, एन आपां इणूं वाद विवाद करां न हकीकत में आपां तो लाया को कोनी। पण आपणी अठे अपकीर्ति है, लोग दुनिया के देखो लोगां रे घरे रात रुके जण चोरियां करे। आपां आम बरलो के भाई नथ री म्हारे जरूरत पड़ी। हाँ सा। एन म्हारे लुगाई ने बड़ो शौक है, जण मैं नथ आपरी चोरान लेन गियो। एन बा नथ ही जकी चोरई जकी म्हारे बहन ही, जिकने ही कोड हो जको म्हारी बहन ने मातो आगे दे दीवी। कई दिन म्हारे कने राखी न एन अब म्हारी बहन ने पकड़ाई दीवी। अब बहन कनूं पाछी लाईजे कोनी, एन आपरी नथ रा कित्ता कांई रिपिया बणे? ओ कियो सा बणे कांई, 1 तोळा री नथ सोना री। हाँ सा। अबे आज रा भाव चले जको आप ही देख लेवो। ओ विचार करियो सा, आज रा भाव है, बी भाव आपने पिया दे देवां। पण आप हाका दड़बड़ करजो मती, मारी लुगाई टाबरां ने केजो मती। आप जाणो न मैं जाणूं। ओ बबलू सिंह जी, शाम री टेम में आपरी पइयां री व्यवस्था कर ली है। कियो सुबह रवाने हुई, जणे आपां इने पइयां दे देवां। अबे यां कारण बबलू सिंह जी, सुबह पो फाटी, पगड़ा भया, जागी जिया जूण, उठो राजा भोज रा, देवो चिड़ियां ने चूण। चूण। सुबह री टेम ही वी है। हाँ सा। राजा करण री बेळा। अरे। भगवान री टाइम ही वी। एन वो आदमी बिस्तरों बैठो हो गियो है। रवाने होण लागो न कियो, रवाने मती होवो, अपणे घर में कोई बात री कमी कोनी, भोजन करन जाओ। अब बबलू सिंह जी, बिने बढ़िया भोजन बणायो है, हीरो बणायो है, बढ़िया फलका बणाया है, बढ़िया दो एक सब्जियां बणाई। हाँ सा। बढ़िया ठाट पाट ऊं जिमा बबलू सिंह जी, एन भी तोळा नतरा जी टेम, पुराणा टेम में भाव हेवता, बी भाव बिने पइया दे दिया। ओ बड़ो राजी हुयो रे, कियो रे, एकदम आदमी हाँ भरी है, एन आदमी पइया आपां ने दे दिया। ओ आपरे पइया ले, एन बाने कियो आपरो छोरी माथे आई है, एन आपरे मन में आपरे जचगी न आप लेन आईगा। कोई बात, पण आप आपरे सासरे जाओ जणे मारे उठे आया जाजो, एन आप कोई पिछतावो करजो मती। अब बबलू सिंह जी, इती कह परो न वो तो पइया घाल, ऊंट माथे बैठ, आपरे खट ऊंट ने खड़ लियो। खड़ियो बबलू सिंह जी, अबे आपरे मन में विचार करे, एकदम हाँ भरी है, एन के मेजनत लेगो। हाँ सा। आदमी एकदम हाँ भरी है न बड़ो, एन आपां ने या जको पइया दे दिया। अबे यां करण बबलू सिंह जी 2-3 बजिया पाछो बठे आपरे गांव पहुंच गियो। गांव पूगो न घराळी दौड़ी दौड़ी हामी आई। आन कियो बोलो, बारे उठे गिया कांई हियो? हकीकत में मैं की जकी बात साची के कूड़ी? हाँ सा। कियो बात तो थारी साची है, पण वो तो जावता ही हाँ भर लीवी। बा कियो पछे हाँ तो भरे क्यों कोनी? वो लेगो जणे हाँ तो भरनी पड़ी। तो अबे आप रकम लाया हो, कांई करियो? हाँ सा। कियो रकम तो बा कई दिन तो बिनी लुगाई पेरी नत, एन आगे आपरी वो बहन ही जिकने बहन ने दे दीवी। ओ कियो बहन कनूं पाछी मांगीजे कोनी, एन आपने इतो ठहरणी टाइम है को कोनी है। आपणे ई टेम रे सोना रा भाव चाले जिका रा रिपिया दे दिया। अब थारे बढ़िया नत घड़ावां, नई बा तो निती बोदी ही। अरे। ए नी तो बा लटक लटक थारे लटक नीची आवती, जण बा नीची पड़ी ही कठे। हाँ सा। जण तू एक जगह मेल दी, जण वो पड़ी देखी जको ले गियो। आ कियो रिपिया री पाछी बकराई ले। हाँ सा। अबे बबलू सिंह जी, बा कियो, देखो मैं थां कहता नी कि वो आदमी भलो है, भलो है, पण देखो, ओ सोनो है, सोनो वे जिका रो कह्या रो भी मन बिटळ जावे, डोल जावे। अबे यां करण बबलू सिंह जी ये बातां करी है, यूं करता करता बबलू सिंह जी समय है तो आज रो दिन काले पाछो आवे को कोनी। तो ए तो बबलू सिंह जी आता जाता रेवे। अबे यां कारण बबलू सिंह जी बठीने जेठ रो महीनो उतरे एन आषाढ़ लागे। अठीनूं भगवान री आराधना करे, हे भगवान बरसात करो, एन आषाढ़ लाग गियो। जण कियो इंदर धूं ओलरियो, धरियो ये शंकर ध्यान, घन आई काली घटा, जण लीनी बारे मेघमाळ। मेघमाळ। अबे बबलू सिंह जी घन घटा टोप छाई है, एन मेह रो मंडाण हुयो है। हाँ सा। एन वो आदमी कियो विचार करियो रे, खात पड़ियो है, एन खात ही कासो है जको अपणे खेत में बिखेर लेवां। खेत में बिखेर देवां, जणे धान हमके घणो ही निपजी। तो टेम माथे खात ने बिखेरां एन खेत में राळ देवां। अब बबलू सिंह जी, बी आदमी रे परिवार मोटो जको बे टाबरिया टींगर बोवां, अब वो खात ने बिखेर। हाँ सा। अबे बबलू सिंह जी, खात बिखेरता बिखेरता बा नतगमी जकी बा भी खात ने खेत में राळे। हाँ सा। अबे कूंडा कूंडा अबे वे खात ने राळे है। एन बबलू सिंह जी, बा पोठा रे मांयने बा नत्ती जको आगे ने निंगाय गिवी है। नत निंगे आई न विचार करियो रे, आ पोठा रे मांयने खात में नत। अरे। एन आपां भैंस दुई जणे आपां वा लटकन नाक रे कने मुंडा कने लागी, जणे आपां एक पाड़े कर दीवी ही। एन आपां तो भूलगा न आपां जाणियो, आपां तो कमरा में उन्ने झूंपड़ा में रख दीवी ही। एन बिने आदमी ने हाव कूड़ो ही चोर बणा दियो, झूठो ही। अबे भाई बणाई तो दियो, पण घराळा ने केवां। अरे। के भाई म्हारी नतगमी जको लाद गिवी। ए खात बिखेरन शाम रा कठी वे गांवतरे गियोड़ा न घरां बे आदमी गुना घराळा घरे आया। हाँ सा। घराळा घरे आया न कियो, की जगह गया? कियो कोई गांव में गियो, एन कोई काम। हाँ सा। कियो नत्ती जको मैं भैंस दोवणे गिवी, जको भैंस दोवती दोवती बा म्हार नत लटक गिवी ही। जणे लटकी जणे मने हाई कोनी, मुंडा रे कने आई, जको मैं बीने काढ परी ने एक पाड़े रख दीवी ही। एक पाड़े रखी, जणे भावे जोग कोई भैंस कोई बिने माथे पोटो कर दियो हो। अब बे पोटा टाबर टींगर नाखिया, जको बो पोटा रे मांय भेळी बा नत जाती रेवी खात में। खात रे मांय मने आज खात नेकता बा नत मिल गिवी, निंगे आई। वो आदमी कियो, ए ठाली बोली, जण थने मैं कह्यो नी के वो आदमी हाथ उठू है को कोनी। एन झूठो बी आदमी रो बदनाम कर दियो। आ कियो बे करूं तो काई करूं, एन मैं तो पछे मारूज बहम करूं, कोई दूसरो तो आया को कोनी। ओ कियो जण बे पिया है, आपणे दिया रिपिया, जको मैं बिना पाछा देन आय जाऊं। अबे यां कण बा कियो बात तो सही है, आपां बीरा पया राखां को कोनी। क्यों ईमानदार आदमी है, आपां झूठी चोरी दे दीवी, भलो मानस है। अबे बबलू सिंह जी, सुबह दिन उगो न अबे कलेवा पाणी झारा कर परान ऊंट माथे पिलाण इलाण झुका, एन ऊंट माथे सवार एन रवाने हो गिया। अबे मन में पिछतावो करतो जावे न बबलू सिंह जी ऊंट ने खातो खातो खड़े। हाँ सा। 2-2:30 बजी न ऊंट हागी टेम पूगो। अरे। अर वो आदमी फिरतो फिरतो देखियो न कियो रे बे मेहमान आ, एन आपां बाणे घरे रात रुकां जको आज ओरूं अठे आया है। हाँ, पधारिया है। चालो हामी जको आज आपां ने कठी ओरूं आगे जाऊंदा को कोनी। एन आने आपां रात रोक लेवां। अब बबलू सिंह जी गिया है, बो ही आगू आपरे ऊंट ने झुकाण नीचो उतरियो। हाँ सा। हाथ हूँ हाथ मिलाया, गळे हूँ गळो मिलिया। एन बबलू सिंह जी अब बे जान कियो रे टाबरां ने, कियो रे टाबरां, दूध पाणी चाय आई बणाओ। हाँ सा। एन मेहमान की आगू आया। हाँ, सेवा चाकरी करो। अबे चाय आई आई है बबलू सिंह जी, अबे दोनों जणा हथाई करे। हाँ सा। हथाई करे न हथाई करता करता कयो, कियो मेहमाना, थां मारे घरे रोजाना रात रुकणाळा। सासरे जावता, आवता रुकता न के जावता ठहरता। हाँ सा। एन नती जकी आपरे माथे मां चोरी देवी। हाँ सा। बा नत जकी आप चोरी करी को कोनी। बा नत कई है, घराळी भैंस दूने गिवी, जको वा नत एक पाड़े कर दी, एन बीर माथे भैंस पोटो कर दियो हो। जण भैंस आळो पोटो टाबरिया पूगा जको नतरे भेळो हमेती नाख दियो खात में। खात रे में राळ दी। हाँ सा। अब मां खात बिखेरियो, खेत में खात राळियो। जणे म्हारी घरआळी ने वा नथ लाध गी, निजर पड़ी। अबे मने एक बात रो अफसोस है। हाँ सा। आप नथ चोरी करी कोनी, एन आप मने कीं नी कह्यो न आप मने रिप्या दे दिया। ई बात रो थोड़ोक म्हारे मन में अफसोस। हाँ सा। ओ आदमी कियो, मेहमाना, अफसोस तो है, पण इमें कारण है। अरे। अगर मैं आप आया न मैं कह देतो कि नथ मैं चुरी कोनी, एन मैं आप हूँ वाद विवाद करतो, जणे आप म्हारे घरे रात ही रुकता कोनी। एन नी आप मैं रिपिया पछे धामतो तो ही रिपिया लेवता कोनी। जणे आप अठूं रीसां बळन जावता, जणे आपने कोई रस्ता में मिलता, जणे आपने पूछता किसो गांव है, जणे आपरो गांव बतावता। हाँ सा। जणे आपने कहता कांई काम किया, जणे आप तो कहता कि भाई म्हारे घरे एक आदमी रुकियो, जको म्हारी नथ चोरन लेन आय गियो, कूड़ी बात करता। जणे आप एड़ी बात करता, जणे म्हारे गांव में म्हारी पैठ हगळी जाती रेवती। जणे मैं म्हारो विचार करियो रे, अबे ए 20 कोस हूँ आया है। 20 कोस में कठे गांव मिली जठे ए कोई ठहरी, जठे ए बातां एड़ी करी। हाँ, लोक लाज राखी मैं तो। जणे लोक लाज हूँ मैं आपने हाँ भरली झूठी, भर परी न मैं आपने रिपिया दे दिया। ओ यूं विचार करियो रे, बात तो साची हो, हाची के। हाँ सा। के तो आपणे घरआळी जाणे, एन के आपां जाणां, एन के ओ आदमी आपां ने रिपिया दिया जको जाणे। एन ओ आदमी चोरी करी कोनी। ओ विचार करन दोनों कान पकड़िया, कियो बात तो साची है। एन मैं तो जावतो रीस में जण हगळी बातां करतो। हाँ सा। क्यों के होनो गमे तोळो, एन पछे घरूं चोरान ले जावे, जण पछे बातां तो एड़ी है ही। हाँ सा। जण मैं तो पूछतो जिकने कहतो, वो आदमी हमेशा घरे रेवतो, न म्हारे घरूं नथ चुरान लेन आय गियो हो। कियो जण आप विचार करियो, कियो बिल्कुल सही है। एन आप हाँ भरली न पया दिया जण बढ़िया करी। अरे। पण आपरी मात पिता ने धन्यवाद है, आप कितनी मोटी सोच सोची। हाँ सा। जको आप हटके हाँ भरली, एन मने रिपिया दे दिया। अबे आपने इयां करणो है, आप सासरे जाओला, जणे आपने जरूर म्हारे घरे आणो है। पधारणो। एन आप अगर नी विचारे तो आपने एक दिन तो म्हारे घरे आणो पड़े। हाँ सा। अबे बबलू सिंह जी, वो आदमी तो सुबह दिन उगो न बाने रोटी वोटी जिमा, एन वो रात रुक परो न आपरे पाछो आराम रवाने हो गियो। अबे रवाने हुया घरां गिया है। एन घरआळी कियो बोलो, कियो बोलां कांई, बीड़ो आदमी जड़ो तो कोई आदमी मिले ज कोनी। हाँ, भलो मानस है। इतो भलो मानुष, बहुत ऊंची समझ। हाँ। एन बड़ी समझदारी। अरे। वो केवे के मैं आप 20 कोस हूँ आया, एन आप कियो के म्हारी नथ ले गिया। जण मैं फटोफट यूं हाँ भरी के आ नी है गांव रे में आ बात फैल जावे। हाँ सा। जणे आपणो मोटो मातो हो जावतो। अगर आ कूड़ी चोरी है तो ही है, पण आपां इने हाँ भर लीवी। जणे बो मने रिपिया दे दिया। हाँ। तो अबे देख, के तो तू जाणे, एन के मैं जाणूं, एन के बो जाणे। हाँ सा। जण देख आगे आपां कोई आगे बात करी कोनी। बिनी बहुत बड़ी समझदारी। हाँ सा। इयां करता करता बबलू सिंह जी वो आदमी खासा दिन आडा घाल एन आपरे सासरे रवाने हो गियो। रवाने हुयो जण बबलू सिंह जी सुबह बीरियो 2-3 बजी न बे आदमी नथ चोरी दीवी जिका रे घरे आय गियो। घरे आयो बबलू सिंह जी, टाबरां ने कियो रे टाबरां, चाय आई बणावो, एन मेहमानां री सेवा करो। एन एड़ा मेहमान तो मिले को। मूंगा मेहमान है। मूंगा मेहमान है। हाँ सा। अबे बबलू सिंह जी सेवा करी न बा लुगाई दौड़ी दौड़ी आई न बीना पगां पड़ी। हाँ सा। हे भला मानुष, हे मेहमान, हे गनायतां, हे भाई सेणां, म्हारी गलती हो गी। एन मैं भूलां रे मांयने भैंस दूवती दूवती बा म्हारे लटकन नीची आई नाक रे कने, मुंडा कने, जण मैं काढ परी न भैंस रे कने रख दीवी ही। भैंस पूगी जको माथे पोटो कर दियो। मैं तो बा चीज भूल गई, न मैं जाणियो कठी अलमारी में रखी झूंपा में, एन आप रिया जको रात रुकिया जको ले गिया हला। आप में कित्ती समझ है जको ले गई कोनी, न म्हाने रिपिया ई भाव रा दे दिया। अबे मेहमानां, म्हारी बहुत बड़ी गलती हुई है न आप में बड़ी समझ है। हाँ। अबे आपरे एक लड़को है, जिकने मैं म्हारी लड़की है, जकी आपने दे। हाँ। एन मैं आपने सगा बणावां। बणा। अबे बबलू सिंह जी, वो बा आपरी लड़की दीवी है बी लड़का ने। हाँ। कि वो आप ईमानदार आदमी हो न एड़ा आदमी सगा होना चाहिए। अरे। जण मैं आपने इनाम रे तौर माथे म्हारी लड़की आपरे लड़का ने देऊं हूँ। अबे बबलू सिंह जी, वा आपरी लड़की दीवी है, एन सगा संबंधी बण गिया है। तो बबलू सिंह जी, तो आदमी एड़ा एड़ा भी ईमानदार आदमी हेवता, एन आपरी मतलब माथे झूठी चोरी आई तो यहाँ भर लेवता, गुण रा अवगुण कोनी करता। क्योंकि बण ठा ही के अगर आपां कह देवां नहीं करी तो आपणी आ झूठी चोरी भी आको ही जणे आपणी कित्ती अपकीर्ति होय। हाँ सा। पण बबलू सिंह जी, साच ने कोई आंच हेवे को कोनी। अबे सांच रो पर्दो तो चाहे बेगो खुलो चाहे बाद में खुलो, वो तो खुलिया ही ज जाय जरूर। तो बबलू सिंह जी, आ आपने कहानी सुणाई, खाया पिया ठाट करिया।